चाव असे प्रकारे कार्यक्रम ठिकाणी पर आपण पार पाडरीचा, चाव अतरा आपण वर आनंद लेरीचा। आजेरो नामदानेरो कार्यक्रम आणि ये नामदानेर माध्यमेती बापूर आत्मान शांती मळणो वरसारी आयोजन कार्यक्रम करेन आयो। अभिताण सुंदर असो कार्यक्रम हमार बाई छोरी, हा, उज्ज्वला आचो कार्यक्रम किदे, मंडळी सुद्धा आचो साथ दिने। जीवनेर माई आयर बाद मा नामेशिवाई मनक्यारो तरणु पाहिजे। ओ पापी मन कर ले भजन, मौका मिला है तो कर ले जतन। वाह, वाह। ओ पापी मन मन कर ले भजन। कर ले भजन। वाह, वाह। मौका मिला है तो हाँ, कर ले जतन। कर ले जतन। वाह, वाह। बाद में प्यारे पछताएगा, आहा। जब पिंजरे से पंछी उड़ जाएगा। निकल जाएगा, आहा। तब तू हाथ मलता ही रह जाएगा। रह जाएगा। वाह, वाह। क्यों करता है तेरा मेरा, शाबाश। ना कुछ तेरा, ना कुछ मेरा। ना कुछ मेरा। वाह, वाह। दो दिन का है जीवन, आहा। क्या फिर तेरा, क्या फिर क्या मेरा? फिर मेरा? वाह, वाह। क्या तू लेके आया था? हाँ, क्या तू लेके जाएगा? क्या तू लेके जाएगा? आहा। अरे जैसा किया कर्म वैसा ही फल पाएगा। पाएगा। कर्म आचो रो तो वरो फळ मळच। मळच नी। आणि कर्म आचो न रो तो मळच काई? हा, मळेनी। बरोबर? हा, हा। बापूर कर्म आचे र। शाबास। पाणी विये, सारी वात विये, परंतु हा, हा। वरो गोडवा छ, मिठोपणा छ र। हावनी। ईच कर्म मनक्यार जीवनेम कमी पडेवाळो छ। वा, वा। कारण हा, हा। तू मनक्या बनाची आचो वागती, हा, हा। जागा जितली दे साधू त्यागेती। वा, वा। जागा हनु मळच काई भिया? हा, हा। भक्ती हनु थोडंही साधत, संत केना के भक्ती नव्हे साधी भोळी, भक्ती सुळावरची पोळी. भक्ती ही सुळावरची पोळी. कारण वा। तू मनक्या बनाची आचो वागती रे भिया वागती। जागा जितली दे साधू। मनक्या बनाची आचो वागती रे भोळा। जागा जितली दे साधू। थोडसे वटान वटून पटकले रो। बरोबर छ भजन को? हावनी। ए मनक्या, तन जाग जितेर वे तो काई करीच? त्याग। त्याग। हावनी। कुणसो त्याग? तू काई संसारेन त्यागेवाळो छेनी। कोनी। प्रपंचन छेटी करेवाळो छेनी। हा। कमीत कमी व्यसने कंती त्याग नाको म्हणजे जीवन धन्य वच भिया। कारण आचो बणे सार भगतीम रम जाणू। आहा। आचो बणे सार भगतीम रम जाणू। आये जीवनेमा हरिरो गुण गाणू। तोन जन्म मळो छ भरे भागती रे भोळा भागती। जागा जितली दे साधू। करतानी भजन को। ए मनक्या। हावनी। आये मनक्या, आचो बणे सार। शाबास। काई बणे सार? आचो। आचो म्हणजे कपडा घालो म्हणजे आचो काई बा? हा, कोनी। हा? हा। चष्मा लगा लिदो म्हणजे आचो काई? पाची आंगळीर माई इटी घालो सोनेरी म्हणजे आचो काई? कोनी। कोनी रे भडा? हा, हा। माईती आचो। शाबास। कतेती? माईती। माईती। हा, हा। आचो बणे सार। वा। भक्तीमा रम जाणू। जरूर। आये जीवनेमा हरिरो गुण गाणू। वा। तम श्रावणेर किंमत किदे कोनी आबाली। वा, वा, किदे नी। ऊ घमेंडेम छ काई? हा, हा। हाय, मन सुंदर वजातो आवच, म कशेन वजाऊ? हा, कोनी। प्रत्येकेर भजनेमा आवाज दो मत दो तरी वरू। आणि ईज गुण तारा आवडतो रच। फक्त कटाळेस मत, म आज तारीफ कररो तो सवार मत कटाळेस। हावनी। बरोबर छ कोनी? हा, हा। अतरी वात जर वेगी तो किंमत वे जावच मनक्या। वा, वा। निरुती ज्ञानदेव सोपान मुक्ताई। हा, हा, ओ। बोल। निवसी नामदेव सोपान मुक्ताई, आहा। निर्जीव भीत आपोआप चली आई। आई। मालम छ? हावनी। अतरा बुद्धिजीवी र। शाबास। अतरा ध्यानी मनक्या र न वोरो नाम चांगदेव। चांगदेव। वा। मालम छ नी? हावनी। चांगदेव कुटीर माई जना बेस जाव ध्यानेन तो एक साल आंकी वगाडतो तो कोनी। हा, हा। 12-12 महिना। वा, वा। कतरा? एक साल। 12 महिना आंकी कोनी वगाडव। वा। अन तांडे माई कोई गामे माई मरगो, हा, हा। तो वो मरेवे मनक्यान लाताडीन वोर आश्रमेम मेल। मेल। केरे? चांगदेवेरे। चांगदेवेरे। हा, हा। जना वो 12 महिनार नंतर आंकी वगाड, वा। अन वोर जर दृष्टी पडगी तो मरो मनक्या जितो वेन घरो चलो जा। चलो जाव। मरो मनक्या। कवडा मोठो मनक्या वेगो। हावनी। काई कमी वात छ, मरेवेन जना जितो करन घर वाट लगावच। म्हणजे भगवानच वेगो नी। भगवानच वेगो नी, नानक्या सोच काई। हा, हा। पण, वा। एक दन निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई चारी भाई। वा। वो आश्रमे कंती गे। हावनी। आश्रमे कंती गे। वा। तो वोर माई पडे ते डेड बॉडी, मर्दा पडे ते। पडे वेरे। जना मुक्ताई की, दादा। आहा। ये काई छ के लागो, तो ई के लागो चांगदेवेरो आश्रम छ। तना ये मरे त का, येनेर दफन विधी का छेनी, जना वोत पूछी हूँ। वा, वा। ओतेर व्यक्तीन। हावनी। एर दफन विधी न करेर कारण काई छ की 12 महिनार बाद म आहा। चांगदेवेरी आंखी उघडच के लागो। वा। आणि वो देख लिदो, दृष्टी फेर दिनो की जीते वेन आप आपणे घर चले जावच। जना वो की दादा, आहा। वो 12 महिनार नंतर कना आंखी वगाडीय? हावनी। कना घर जाय? आहा। तार तो थोडसे काई वता के लागो। वा, वा, वा। आणि वो तो ज्ञानेश्वर महाराज म्हणजे स्वयंरूप रे। हावनी। हा? आहा। देखो, वा। देखो तो वोर माईर से उठ उठन घर चले। चले गे। कत गे? घर आपापले। घर चल गे नी 12 महिनार नंतर आंखी वगाडन देखो तो ये काई मर्दा छेनी। छेनी वोत। जना वो पुजारीन पूछो, आहा। अरे आपकाड के लागो कोई मरे कोनी काई तांडे म, गामे म? आहा। महाराज मरे ढेर के लागो। हावनी। पच गे कत? वा। चार भाई नानक्यास नानक्यास र के लागो। हावनी। वो काई किदेन काई नी, वो उठ उठन से मर्दा चल गे के लागो। चले गे। मर्दा? चले गे घर। चले गे। वा। आणि ई वात कळेर नंतर आहा। चांगदेवन वाटो की मारेपेक्षा ऊंचो कुण छ? कुण छ जगे? कारण, वा। मनक्या बनाची आछो भागती रे भिया। जागाची तली दे साधू। ए करलनी हितयाची वात शिकतानी। हा, हा। करलनी हितयाची वात शिकतानी। ये वोरो नाश करणार शिकतानी। वेश बदनाम बनाणार लागे ती रे भिया, लागे ती। करतानी भजन को, ए मनक्या करलनी हित, करलनी हिताची वात शिकतानी। शाबास। हेनी वोरो नाश कन रच टिकतानी। टिकतानी, वोरो नाश कनाई वे। बरोबर छ? हा, हा। या पिसा तरी खर्चा जाय, वा। सोनो तरी तुट जाय, हावनी। पण वाव वात मात्र तमार कंती छेटी जाय। जाईच नी। केरी ताकद बी छेनी की वोन हा। पिसा देन मोल ले लेकर। वा, वा, वा। जना ई वात कळगी। हावनी। पण वोन वाटो अतरा विद्वान कुण छ बा? हावनी। केन? चांगदेव। जना हातेर माई नागेरो चाबुक। वा। वागे पर स्वार वेन। हा। कत गो? ज्ञानेश्वर भेटे। ज्ञानेश्वर भेटेन। वा। आणि ये चारी भाई कत र? भीते पर। भीते पर, निर्जीव भीते पर। हावनी। जना देख लिदी मुक्ताई की दादा, वा। देख के लागो चांगदेव। हा, वागे बेसन आरो। वागे पर बेसन आरो छ। हा, हा। हातेर माई चाबुक सापेरो। नागेरो चाबुक। त जना ज्ञानेश्वर महाराज को, वा। मुक्ताई, हा, हा। जे हातेर माई नाग छ के लागो। हावनी। वो नागेर माई काई छ? श्वास। श्वास, वा। प्राण छ, जीव छ। छनी। जे वागे पर वो बेटो छ, हा, हा। वो वागेर माई सुद्धा श्वास छ। श्वास छ। हा, हा। ई काई मोठ वात छ के लागो मुक्ताई। हावनी। ई कुणस मोठ वात छ? हा, हा। पण दादा, वा। करची काई यार देख, हावनी। जेर माई श्वास छेनी, शाबास। जेर माई जीव छेनी, जेर माई प्राणवायू छेनी, छेनी। वोन लेताणी जाऊ छु के लागो। वा, वा। वोन लेताणी, वो म्हणजे कुण? भीत। निर्जीव भीत। वा, वा। जेमा श्वास छेनी, प्राण छेनी, हावनी। वो भीतेन लेगो। लेगो नी। जना वो चांगदेवरो गर्व हरण वियो छ। वियो नी। काई वियो? गर्व हरण। गर्व करन जीवनेम कनाई आपण स्वतःन मोटो कोनी समजणो। वा, वा, वा। जगेम काई मोटे छ रे भिया। अच्छा, अच्छा। आपण काई छेनी रे। हा, हा। बरोबर छ? हा। हानू समजन जो मनक्या चालतो विय। हा, ओर धन्य वच। ओर धन्य वच। वा। वेगो वैरागी। शाबास। वेगो वैरागी मारो, हा, हा। योगी राम राया, वा। ओरे फुटेला रे यान हुबी आदि माया। जरूर। चाहे जको तोडल फूल बागेती। बागेती। वा, वा। जागा जीत लिदे। साधु त्यागे। साधु त्यागे। त्यागेती। जर जयंती पुण्यतिथी वेरी ते जरो भंडारो वेरो छ रे। जय जयकार वेरो छ। भंडारो करालेर विय तो मनक्यापण तरी चलो जो। चलो जो। हा। मनक्या बनचिया तो बागेती रे भोरा। ए, केरो यानी न केरी दास तरी बणो। वा भाई वा। बोल, बोल। केरो यानी न केरी दास तरी बणो। अब मनक्या रे माई पद मनक्यापणो। धीरे सका मको दे रे आगे धीरे भिया। आगेती जागा जीतली रे साधु जागेती। जागा जीतली रे, जागा जीतली रे साधु जागेती। केरो अनिल केरी दास तरी बणो, अब मनक्या रे माई पछ मनक्यापणो, दास बणो। बरोबर छ? एक मोटो, फार मोटो योगी महात्मा। शाबास। योगी महात्मा, जेन सिंहासन नाक दिने, खुर्ची नाक दिने, वा। पण खुर्ची पर बेटो कोनी। कोनी। आहा। बरोबर छ? गादी गलीचा नाक दिने, वो पर उभो रो कोनी। कोनी। आये बराबर कत बेटो? हा, तळे गुणा। तळे पर जागे पर तम बेटे जू बेसगो। वा, वा, वा। ऊ माटी, हावनी। ऊ महाराज, आहा। जना वोन एक सुज्ञ मनक्या विचारो, महाराज, तू आवडा मोटो महाराज छी कलागो। हावनी। हो। वा। अन तू हेट धुडे माई बेटो छी, वात काई छ? आहा। तोन तो हुबरेन उपदेश करेर। शाबास। उबोरेन उपदेश करेर। वा। महाराज को, म का उबो रोनी कलागो? हावनी। म आये बराबर का धुडेम बेस जाऊं छू, येर कारण छ का? छ। कारण हुबो रेवाळो मनक्या कना पड जाय वोर भरोसो केतोय नी। उबो रेवाळो पड जाव छ। हावनी। बरोबर छ? आहा। पण बेसेवाळो मात्र कनाई पडेनी। कारण म हेट बेसू छू। वा, वा। तम जे बेटे छो नी, हावनी। तम कनाई पडो कोनी, पण म कना पड जाई वोर केतू। आयनी। जर बीपी लो वेगी तो पडू छू कोनी? आहा। हा? हावनी। जर ये मेजर अटॅक आवगो तो म काई उबो रेवाळो छू काई? हा, पडेच वाळो। पडेवाळो नी। वा, पछी हेट बेसणो आचो को उबो रेणो आचो? हेट बेसणो। हा? हावनी। कारण बेसते जाणू रे भिया। वा, वा। बरोबर छ? आहा। कारण, वा। अरे, ई मन तसो छ। हावनी। ये मनेन कतीतरी सुकून मळाय सर भगवानेर नाम छ रे। वा, वा। केरी कनाई आचो कोनी सोचू। आहा। ए भिया, वा। केरी कनाई आचो कोनी सोचू। ए वेगो लंका रावण गोरे। गोर गरीबेर मुंडेर गोळ। चलो जाई। ए केरी कनाई रे। कोनी सो। रावण गोर गरीबेर मुंडेर गोळ। आवे बोलाई। ए, केरी कनाई आचो कोनी सोचो, वेगो लंकारो रावण जसो। वा। ए मनक्या, गोर गरीबेर मुंडेरो कोळ खोसो, चलो जाईस आये वसो। मालम छ? आणि एक दन ई वात कूं वेजाव जकोण कळ जाणू। मालम छ? रावण सीतान चोरन लेगो। आपण से वाचरेचा, सांभळरेचा। सीतान चोरन लेगो, लेगो चोरन पण दुखी रो। चोरन लेगो। पण दुखी रो। जना मंडोधरी की, तू दुखी का छी? कुण की? मंडोधरी। मंडोधरी, तोन चाव जकोण तो चोरन लियायनी कलागो तू। वा, वा, वा। तू चाव जकोण। अरे ठीक बात छ कलागो, म चोरन लायो, पण मन प्रेम मळरो कोनी। केर कंती? सीतार कंती। म चोरन लायो। हा। पण मन प्रेम मळरो कोनी। मंडोदरी की, हा। तू अवडा भला भक्तिवान मनक्या छी। हा, हा। तू माया रूपीती के लागो राम बणजो नी। शाबास। तो प प्रेम करेनी नी हूँ। वा, वा, वा। तोन जर वरो प्रेम चातो है तो मायावी रूपेती राम बणजो। राम बणजो। वा। जना ऊ को, अरे एक वणा काई, म 1000 वणा राम बणगो के लागो। हा, हा। कतरा वणा? 1000 वणा। 1000 वणा राम बणो के लागो। वा। पण म तारे व्यतिरिक्त के लागो। हा, हा। जेन जेन नारीन देखो व्हयू, वा। तो ऊ मन याडीन भेनच दकाई छ के लागो। हावनी। काई को रावण? हा, हा। मन याडीन भेनच दिखाई। जू तमनेन याडीच भेन दकाणू र। वा, वा, वा। याडीन भेन दकाणू। दकाणू। हा, हा। आणि जर तम ऊ देखेन लगे, वा, वा, वा। तो जीवनेर धन्य वेजावच। वेजावच नी। कारण, हा, हा। केरी कनाई रे आचो कोनी जो, वेगो लंकारो रावण। गोर गरीबेर अदलो दाई आय। ए, आय जीवने मा केरी भलो कोनी कीदो, फुकटेर दारू लुटाती सट पीदो। मजबूरी रो फायदो लीदो। ए मनक्या, आय जीवने मा काई तू कीदो। हा, अंग भिया तारा कसो काको कोनी दो। हा, हा। गोर गरीबेर मुंडेर कोण चालू जाई आय। ए केरी कनाई रे आचो कोनी सो, वेगो लंकारो रावण। गोर गरीबेर मुंडेर कोण चालू जाई आय। हा, कारण मारे भजने पर हमेन जिवाळा देवाळो, प्रेम देवाळो, हमारे थावरा बापूरो मोटो बेटा प्रकाश भ्या जाधव ओर सामुती मंडळीन 201 रुपयार देणगी दिनो, ओर बद्दल धन्यवाद। कारण जगेन लुटतानी कमायो खूब धन। शाबास। जगेन लुटतानी कमायो खूब धन। गोर गरीबेर दुखायो भारी मन। वाह। काई करची मन दुखातानी? हावनी। मन दुखान, ई कनाई संपत्ती टिकेनी र। टिकेनी। टिकेवाळ बी छेनी। छेनी। अरे बाटी खायेर टाइमेन कोई भूको आवगो विय, ओन खणकी बाटी खरा नाक र। वा, वा, वा। तरसो विय, हा, पाणी परा। ओन पाणी परा नाक। हा, हा। अरे दुःखी विय, ओर मलम पट्टी कर नाक र। वा, वा। जेरो कोई छेनी ओन सहारो देनाक। देनाक। ई कामी पडेवाळ छ रे भिया। वा, वा। दुसरेर सार, हा, हा। प्रेम छेई तारे कन। वा। भुलेस मत मोत तार विय एक दन। हा, हा। एक दन मोत वेवाळ छ भिया। वा। येन वोन नाको फासो कतो कोनी सो। वेगो लंकारो रावण। गोर गरीबेर मुंडेर कोण को। हे चलो जाई। ए केरी कनाई रे आचो कोनी सो। हा, हा, हा। गोर गरीबेर मुंडेर कोण को। हा, चलो जाई आय। करणे भजने पर सुरेश भ्या केरेची। हा, सुंदर असो उत्कृष्ट जिलकरी छ हमारो सुरेश भ्या, जो जिवाळा आणि प्रेम दच, सदैव एक प्रकारे कधीतरी जीवे भावेती आपणो करतानी मानेवाळो हमारो सुरेश भ्या सामुती सुद्धा 101 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। जगेन लुटतानी कमायो खूब धन, गोर गरीबेर दुखाय भारी मन। दुसरेर सार प्रेम छेई तारे कन, भुलेस मत मोत तार विय एक दन। मरेवाळो छी रे बडा। एक दन मरण आयवाळो छ तोन। येन वोन नाको फासो आचो कोनी सोसो, वेगो लंकारो रावण। जसो। कैक लोकूती कीदो हे नाइंसाफी। तार सरीको छेई। केरी कनाई रे आबो कोनी। हा, हा, हा। गोर गरीबेर। हा, हा। कारण जीवनेर माई इमानदारी इतबारीती वागन झाडू र। मेहनतेर कमाई जिंदगी भर, जीवन भर खुटेनी। लुटी हुई संपत्ति आपणे कन टिकेवाळ छे। तमने एक नानकेस वात के दूं। लुटेवाळेर हाल काई वच? केर? लुटेवाळेर काई हाल वच? शाबास। चोरी करेवाळ दोई चोरी कर लीदे, डाको नाक दिने, लाखो रुपया कमा लीदे। वा, वा। आणि पिसा भर लीदे, कत खर्च करा? मंटाम खर्चो करणो वेईनी। कारण ओनूर लायकेरी हॉटेल छे। औरंगाबाद के जमो कोनी, मुंबई गाठे भिया। पिसा लाखो रुपया कन। मुंबई न चलेगे। जना एक सोबती को, अरे, तू वतती लारो छी क लागो गाडी म, कती पाणी परारो कोनी, कती चहा परारो कोनी, नाश्ता करारो कोनी। अरे, असी बसी हॉटेलेम काई खावची क लागो। फाईव्ह स्टार हॉटेलेम चाल क लागो। अब वो हॉटेल म्हणजे ताज हॉटेल। वो हॉटेलेम बेसेर पडच 1000 रुपया। चहा मंगार तो देणू लागच 500 रुपया। येनन पतो छेनी। ई लेगो माई। लेताणी बेसगो आणि पतो वेटर आयो न पुस्तक पटक दिनो, मुंडेती पूछेनी वो। पुस्तक नाक दिनो आणि वोपर वाचन तमको भा काई चावच। जना वो सोबती को, भडा, ई हॉटेल असवस कोनी दकारी रे। काई काई हॉटेलेम पंखा रेईनी क लागो, ये हॉटेलेम एसी चालू छ। हो, ई काई सोपी कोनी विय क लागो भडा, सोपी कोनी विय। देख क लागो, चहा परती परीक्षा कर। जना ई को, चहा मंगावू काई? हा क लागो, पण मंगावची कुणसो? जना ई को, कॉफी मंगावचो। अबे कॉफी तो पिन दे क लागो, बाईर सगाईर फायनल भिये वो दन। पच क लागो, प्युअर मंगावचू। प्युअर पिन देनी क लागो, आपण रुई वेचेन गेते जना। पच स्पेशल मंगावचू क लागो। स्पेशल काई मंगावची क लागो, बाईर आपण बस्ता फाडेन गे वो दन पिल देनी क लागो, काई दुसरो मंगा क लागो नवीन चा। जना ई काई को वेटरेन, दो रिजर्वेशन लेके आना बोल। अब बाप जन्मेम कनाई रिजर्वेशन चा देखो ही कोनी। ऊ ई लायो देना को, ई बगर फुकारेर पिल दे ये। पिसा चुकायन गो। 500 नोट काढून देना को। बरोबर छ? वो काई किदो आंगे वाळो दुकानदार मालक, 2 रुपया काटो। कतरा? 2 रुपया फक्त। दी। आणि 498 वापस दिनो। जना बारा आयब सोबती को, कतराक लिदो? 2.5 रुपया लिदो क लागो। अरे भूलगो विय रे क लागो। हॉटेल अतरा रुपयार छ। 2 रुपया कु लिये रे क लागो। चाल आता तरी ईमानदारी कर। जना हॉटेल वाळेन को, तुमने 2 रुपए क्यों लिए बोले? हमने इतना भारी चाय लिया, वो भी रिजर्वेशन। 2 क्यों ले? तो बोले, कीमत ही उतनी उसकी है। ऐसी कैसी बोले? जना वो वळख लिदो। ये रिजर्वेशन चा पियेवाळेन किंमत मालूम छेनी बा। इधर आओ बोले। ये होटल कौन सी है बोले? Five star. बोले, फाइव स्टार। तो बोले, यहाँ पे आमदार, खासदार, वीआईपी, बड़े बड़े बिजनेसमैन आते। आते। चाय का एक घोट पीते। वाह, वाह। अगर उनको किसी का फोन आ गया, तो वो छूटा चाय रख के चले जाते। चले जाते। फिर क्या करते बोले? वाह। जो छूटा चाय है, हाँ, हाँ। वो हम इकट्ठा करते हैं, उसको डबल फिल्टर करते हैं, उसका नाम रिजर्वेशन है। वाह, वाह। जना ये एकमेके पर थुक, हाँ। साळा केर केर विटो चा पी देव्या कर। ई गत वच। वाह, वाह। इमानदारी गोळेर चा कामी छ रे भिया। अच्छा। पण लुटेरो साकऱ्यारो चा कामी छेनी। छेनी। कारण जीवनेर माई, हा, हा। इमानदारीर कमाई कामी पडेवाळ छ भिया। वाह। कारण मारे भजने पर हमारो शिवाजी भिया जाधव ओर सामुती 50 रुपयार देणगी मळी, ओर बदल धन्यवाद करन। हा, हा। केरी कनाई रे आचो गोरी जो। गोर गरीबे। हा, हा, हा। ए, केन देदराचा हिम्मत कुण काट? गोर गरीबेर लोक शेटीती मजा लच। लाखो लाखेती मळ जाय भिया। पण खरो हिम्मत देवाळो मात्र हा, लाभेनी। लाभेनी। वा। आणि वोर गरज हमनेन छ। छेनी। बरोबर छ रवि? हा, हा। चालती रे यार से बन जाय। शाबास। पण पडती प कोई साथ देनी। कोई मदत करेवाळो हमनेन लाभेवाळो छेनी रे। छेनी। वोर आज गरज छ। वा, वा, वा। कारण एवढी केना के नैनों की मत समझो रे भैया। वा। नैना तो ठग देती है। ठग देती है। वाह। अजी संत महात्मा केना के समझ कुछ समझ में आवे। शाबाश, उसे समझदार कहते हैं। उसे समझ कहते हैं। वाह। नासमझ को नासमझ में आए। न समझ में आवे। उसे नासमझ कहते हैं। उसे नासमझ कहते हैं। वाह, वाह। से समझदार लोक बेटे छ रवि। हावनी, आपण नासमझ छा। हा, आपण नासमझ छा। हानू केरो। बरोबर छ? हावनी। किसको कहूँ मैं छोड़